सोहिलाई हेला अल्लाह लाल किए गिरला कोई नहीं हेला रे सोही नहीं हेला पंचवटी बने रावण सीता चोरी नेला कोई नहीं हेला रे सोही नहीं हेला पंचवटी बने रावण सीता चोरी नेला मुझे तो कहवा लगे चाहत भाई तुम चेष्टा तुम कर चली भगवान जी शक्ति दे हेलो हेलो कीर्तन पार्टी मान को अनुरोध आपण माने ग्राम देवती आद्य जन्म चारि जुगर जन्म तत् संगे संगे मनोरंजन कार्यक्रम करने को अनुरोध आगे आगे तो गीत आरंभ हो गामी ना बेले बंद करबे विषय बोलांगे आपन को अनुरोध नहीं ज्ञान आपन जो कहबे आरंभ कर गीत गामी के बंद कर हां करन दो बहुत धन्यवाद आज्ञा ए बोले हे ला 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 आगे मैं अनुरोध करछो जे जेन गुलो गीत गावाले कोई सब गीत गाइना प्राण क्षमा करबे टिके विश्व वस्तु के लेके गामा गया आगे हां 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 आपण माने सुनबे आगे आगे फल भाषा उच्चारण खराब भाषा में आसे संबलपुरी ओरिजिनल में आसे हम ना रख रे आवा हां ए ओ कंदा आसवा गीतो गाय छे संबलपुरी का डायरेक्ट लगाबो महाप्रभु ना लगतरा गाबो सेते लगे अरे राम नाम गाय हो सुने ओए गोला रे राम नाम गाय हो सुने ओए गोला रे ओ तो कोने गाय को दादा गोला रे ओ तो कोने गाय को दादा गोला रे अच्छा काम बोले अरे राम तो अरे सोना लंका जाली कोरी चुना कोरी दे लगा सोना लंका जाली कोरी चुना कोरी दे लगे सोना लंका जाली कोरी चुना कोरी दे लगे सोना लंका जाली कोरी चुना कोरी दे लगे आगे सोलह सौंसे गाड़ी चलो प्राप्त हुई क्या है बोला प्राप्त जाएगा आगे नमस्कार
আর উত্তরা কেন্দা আসুছে বরবর নাই নিও ভাই টেনশন না হও আর প্রথম স্যার যেন যেটা গাউছা ভাই সে গীতর কিছু ভাবত নাই আমার দক্ষ ভাই বলে গীত গাইছিলে আগରୁ আমরা সমস্ত নাচিকে শুনিছু আজ্ঞা খরাপ না বাবা ভাই আরে মন কিনি নেলা মু সেবা করি তোমা সুন্দরী বহুত তুমি গাইছো না আমার ভাই কিন্তু আজ্ঞা কেন পুরাণ লেখা হয়েছে না বলে যে তোর মা মোর মনকে কিনিলা মোর সেবা করে দিলু হে ভাই যুদ্ধ সময়ে রক্ষা করিবার বড় চিন্তা ଦେଇଥିଲେ মন সেবা সেবা করছিলে হ্যাঁ তেণু করে কমেন্ট করবা ভাই গীত গাইতে টাইম পাস করবার চেষ্টা কর ভাই প্রশ্ন পত্র তুলসী খাঙ্গ চম্পক সমন করি গো নাচ দেব মজা করো খাতে খুশি হচ্ছে বাবু সেতেলে ভক্ত কହୁছে হে বাবু অন্তরা কেন্দা সোহা এ বাবা ভোলানাথ হে হনুমন্ত মধ্যপুরে জন্মেছে অসুর মানে কে জানি নাই পারি প্রভু সেবা করুছে রামর দূত হেলা রে সাপুকে গোলা রে রামর দূত হেলা রে সাপুকে গোলা রে লঙ্কা পুকে গোলা রে আরে সোনা লঙ্কা জালি করে দেলা রে সোনা লঙ্কা জালি করে সোনা করে দেলা রে दुनिया की लगी तेरे नाम लीला सोहिराई है लगी सोहिराई है ना अरे सोहिराई है लगी सोहिराई है ना अल्लाह अल्लाह के बच्चे किए गिरी ना
ମନ୍ଦିରଟେ ସେ ସନ୍ତାନ ପ୍ରାପ୍ତି ହେସି ଯାହା ଛୁଆ ବିନା ନୁହେଁ ହ ତାପରେ ନିଃସନ୍ତାନୀ ମାନେ ସୁନା ରୂପ ଦାନ କରସନ୍ ଜମି ବାଡ଼ି ବି ଭଗବାନଙ୍କୁ ଦାନ କରସନ୍ ରାମ ମନ୍ଦିର ନା ବି 2 ଏକର ଜମି ମୁଁ ଦେଇଦେଲି ବୋଲି ଯିଏ ପୂଜାରୀ ପୂଜା କରବା ସେ ସେଟା ଖାଇବା ସେଟା ଗୋଟେ ପୁଣ୍ୟ ଲାଗି କିନ୍ତୁ ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ରୌପ୍ୟ ସନ୍ତାନ କାମନା କରି ମନ୍ଦିରକୁ ଦାନ କରାଯାଇଥାଏ।